जय रघुनंदन, जय सिया राम। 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 हे दुख भंजन, तुम्हें प्रणाम। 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 जय रघुनंदन, जय सिया राम। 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 श्री गुरु चरण सरोज रज हो राम, निज मन मुकुर सुधारि हो राम। जय रघुनंदन, जय सिया राम। जय रघुनंदन, जय सिया राम। बरनउँ रघुवर विमल जसु हो राम, जो दायक फल चारि हो राम। जय रघुनंदन, जय सिया राम। जय रघुनंदन, जय सिया राम। हे दुख भंजन, तुम्हें प्रणाम। हे दुख भंजन, तुम्हें प्रणाम। जय रघुनंदन, जय सिया राम। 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 दिया ला जलाबो ओ दीदी, दिया ला जलाबो राम। रिगा बिगा सिग बिगे रामा, दिया ला जलाबो। सावन काम के करवानी नहीं। आज अयोध्या के धरा जैसे लगा दे रही। आप मन के पावन काम के रावण आग के अविरल धारा बहावत हे दाई। कंचन थार का तोरे के बाती राम, राम। रामा हो, रामा हो, सिया राम। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, सिया राम। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, सिया राम। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, सिया राम। गौरी के लाला का चरण सुमराव, गौरी के लाला का चरण सुमराव, सभा में आ जाता। रामा हो, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोले गजानन स्वामी की जय, बोले सरस्वती मैया की जय। बिगड़ी मेरी बना दे मैया ओ, बिगड़ी मेरी बना दे। हे सरस्वती मैया राम, बिगड़ी मेरी बना दे। हे सरस्वती मैया हो राम, बिगड़ी मेरी बना दे। हे सरस्वती मैया हो राम, बिगड़ी मेरी बना दे। हे सरस्वती मैया हो राम, बिगड़ी मेरी बना दे। हे सरस्वती मैया हो राम, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। हे सरस्वती मैया राम। मैया ओ राम, आए हैं तेरे दर पे हो माँ, आए हैं तेरे दर पे हो माँ, नैया पार लगा दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे, हे सरस्वती मैया हो राम। आए हैं तेरे दर पे, हे शेरों वाली मैया राम। आए हैं तेरे दर पे, हे वीणाधारी मैया हो राम। आए हैं तेरे दर पे, हे वीणाधारी मैया राम। आए हैं तेरे दर पे, हे वीणाधारी मैया हो राम। हे वीणाधारी मैया राम। मैया ओ, या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। हे वीणाधारी मैया हो राम, हे सरस्वती मैया हो राम, बिगड़ी मेरी बना दे, हे सरस्वती मैया राम, बिगड़ी मेरी बना दे। जनम जनम के भाग्य जगा दे वो। जय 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 कल्याणी माँ, जय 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 कल्याणी माँ। नवा अंजोर नवा किरण हे कि दया मा मया के मिलन हे माँ। तोरे कृपा हे महामाई माँ, आने मुनि सबे वंदन हे माँ। अरे मानुष योनि ला कोन पूछे, अउ देवता घलो गुनगुनाथे ओ। ब्रह्मा विष्णु शेष अउ शारद हो, तोरे दुरा मा मुड़ी नवाथे राम, तोरे दुरा मा मुड़ी नवाथे राम। प्रेम से बोलो साचे दरबार की, बोलो शेरों वाली मैया की। आना दाई दुर्गा, आजा मैया, आज छोटे छोटे लइका तोर पुकार करत हे माँ। आना दाई दुर्गा, आ मेरो दुआरिया मेरा। लइका मन तोर करथन पुकार हो माया राम। लइका मन तोर करथन पुकार हो राम। आजा दाई। आना दाई दुर्गा, हमारो दुआरिया मेरा। लइका मन तोर करथन पुकार हो माया राम। लइका मन तोर करथन पुकार हो राम। आना दाई दुर्गा, हमारो दुआरिया। छोटे छोटे तोर दाई लइका मन रावण राम। बचाई ए सुंदरी, हम तुम्हारे लिए बहुत दूर से पैदल चल के आए। अगर तुम हमारे साथ चलोगी, तो हम तुमको अपनी पटदारी बना के रखेंगे। अरे दुष्ट महिषासुर, मैं माँ हूँ रे माँ, इस जगत की माँ, सारी संसार की माँ, और तुम जैसे दुष्टों की विनाश करने वाली। ए नारी, ए नारी हमें क्या मारी? नारी तो अबला होती है, अबला होती है। अरे दुष्ट महिषासुर, नारी अबला नहीं होती रे, नारी तो सबला होती है और तुम जैसे दुष्टों की विनाश करने वाली होती है। ए शत्रु, हम जिसे कहते हैं, उसे करके दिखाते हैं और जिसे कहते नहीं, उसे करते ही नहीं। अरे दुष्ट महिषासुर, लगते ही अब तुम्हारी मौत नजदीक आ चुकी है। अब तुम्हारे लिए बहन कालिका को बुलानी पड़ेगी। ओ बहन कालिका, झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे राम। सातो बहिनिया ला, सातो बहिनिया ला। भादो महीना ला। बहुत हो चुका, बहुत हो चुका खेसराम। अरे दुष्टा महिषासुर, लगती है अब तुम्हारी मौत नजदीक आ चुकी है। अब तो मरने के लिए तैयार हो जा खेसराम। लाहो लाहो मैं, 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 तोला नहावाहूँ मैं, ओ काया राम, मैं ओ काली राम। तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा राम, मैं ओ काली राम। तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा राम, मैं ओ काली राम। तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा राम, मैं ओ काली राम। तोला मार के मैं हा गिराहूँ रे, मैं ओ दुर्गा राम, मैं ओ काली राम। बोलो साचे दरबार की, बोलो काली मैया की। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। आओ सियाराम, माँ जगत जननी भवानी के आरती उतार लेवन खेसराम। जय सियाराम। आरोगे कलसा दाई, आरोगे बाती ओ, आरोगे कलसा दाई, आरोगे बाती हो, आरोगे दिया ना लला, ए दाई मोर, आरोगे दिया ना लला। आरोगे कलसा दाई, आरोगे बाती हो, आरोगे कलसा दाई, आरोगे बाती हो, आरोगे दिया ना लला, ए दाई हो, आरोगे दिया ना लला। आरोगे दोना दाई, आमा के पाना हो, आरोगे दोना दाई, नींबू के पाना हो, आरोगे दिया ना लला, ए दाई मोर, आरोगे दिया ना लला। छत्तीसगढ़ के पावन माटी के राम, दाई तोर पइया लागों, पइया लागों, पइया लागों राम। ए छत्तीसगढ़ के पावन माटी के राम। धन्य मोर दाई ददा हो, आप मन के पावन ग्राम पेंदरवानी दाई, अयोध्या के पावन राज से लगत हे दाई। इहाँ के बुजुर्ग सियान मन से राजा दशरथ के समान लगत हे सियाराम। आओ सियाराम। माता कौशल्या स्वरूपे ममतामयी माता मन ला सियाराम। आपके पावन ग्राम के मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र जैसे बड़े बड़े भैया मन ला सियाराम। माता जानकी के समान देवी मन ला सियाराम। जय श्री राम। जय श्री राम। आवन दाई हो, कथा प्रसंग जो हे, मारीच वध सीता हरण कथे, हे श्री राम। जय श्री राम। मारीच के वध के होय के कारण का हे दाई हो? आज इही कथा ला आपके बीच में झांकी के माध्यम से प्रस्तुत करे बर जावत हावन, हे श्री राम। जय श्री राम। आवन देखथन मोर दाई दीदी बहिनी, भगवान राम संग में माता जानकी, संग में लखन लाल जी, हे श्री राम। आज तीनों मूर्ति दाई हो पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष के वनवास जंगले जंगल बितावत हावे, हे श्री राम। जय श्री राम। इही गाँव के पावन माटी, अउ ये माटी के चंदन राम, कर लव एकर वंदन रामा, कर लव एकर वंदन राम। इही गाँव के पावन माटी, इही गाँव के पावन माटी, ये माटी के चंदन राम, कर लव एकर वंदन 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 राम, कर लव एकर वंदन। आज देखा मोर दाई दीदी बहिनी हो, भगवान राम संग में माता जानकी, संग में लखन लाल जी, हे श्री राम। जय। ये तीनों मूर्ति दाई हो पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष के वनवास जंगले जंगल बितावत हावे, हे श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। अउ वही समय करके बेरा में दाई, ये तीनों मूर्ति चलन लागे राम। 14 वर्ष वनवास ला दाई, कइसे गा वो हर काटे राम। इही गाँव के पावन माटी, इही गाँव के पावन माटी, मोर माटी के चंदन राम, कर लो एकर वंदन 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 राम। तो जाते जाते अइसन सुघर जगह में पहुंच गे दाई हो। जगह बड़ा सुंदर रहे, जगह बड़ा मनोरम रहे, हे श्री राम। जइसे यो पावन स्थान में पहुंचथे, माता जानकी कथे, स्वामी, जगह बड़ा सुंदर हे, जगह बड़ा मनोरम हे, हे श्री राम। कहे प्राणनाथ, अते 14 साल के वनवास हमन जंगल जंगल बितात आथन स्वामी, लेकिन ये पावन जगह जइसे जगह अभी तक नइ पाए। मोर विचार के प्राणनाथ, वइसे तो 14 साल के वनवास के समय ला ये जंगल में बिताना अच्छा हे। वही 14 साल वनवास के कुछ समय ला, कुछ घड़ी ला, ये जगह में रुक के बिता लेतेन, हे श्री राम। जय। ये माता जानकी के विचार हे दाई। अतकेच बात ला सुन के भाई लखन लाल कथे, सही बात हे भैया, जगह बड़ा सुंदर हे, जगह बड़ा मनोरम हे जी, हे श्री राम। जय। कहे भैया, जेन बात ला माता कहाथे भैया, उही विचार मोरो हावे जी। वनवास के समय ला ये जगह में बिताबो, हे श्री राम। जय। भगवान कथे भाई लखन लाल, जब ये जगह तुहर मन के मन ला भागे, मने मोरो मन ला भागे, हे श्री राम। जय। विचार करो दाई हो, 14 साल के वनवास में अइसे कोन से पावन जगह हे, अइसे कोन से पावन स्थान हे, जेमे एक जगह तीनों के मन ला भागे, हे श्री राम। जय। रामचरित मानस में जगह के सुंदर बखान करे हे, हे श्री राम। जय। हे प्रभु परम मनोहर ठाउँ राम, पावन पंचवटी तेहि नाउँ। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। जगह के नाम हे पावन पंचवटी। पावन पंचवटी में तीनों के मन ला भागे, हे श्री राम। जय। भगवान कथे भाई लखन लाल, यहाँ कुछ दिन रहना हे, कुछ समय बिताना हे, अइसना में काम नइ बने। यहाँ कुछ दिन रहना हे, यहाँ पर कुटिया बनाना पड़ही, हे श्री राम। जय। भाई लखन लाल कथे धन्य भैया, आज ते हमर मन के पुकार ला सुन जी, हे श्री राम। जय। चलो भाई, अपन अपन हाथ से घास भूसा ला के कुटिया ला सजा लेथन, हे श्री राम। जय। अउ तीनों ये दे मूर्ति वो दाई, घासे भूसे बर जावन लागे राम। अपन अपन हाथ में दाई, कुटिया ला कइसे बनाए राम। गाँव के पावन माटी, गाँव के पावन माटी। मोर माटी के चंदन राम, करो एकर वंदन राम, करो एकर वंदन राम, करो एकर वंदन राम, करो एकर वंदन राम। आज तीनों मूर्ति मिलके कुटिया के निर्माण करत हे दाई। करो एकर वंदन राम, करो एकर वंदन राम, करो एकर वंदन राम, करो एकर वंदन राम, करो एकर वंदन। ये सोमिन अउ कुसुम के तरफ से परमात्मा के चरण में 20 रुपया के सप्रेम भेंट करे हावे। हे श्री राम। जैसे दान करे दाई हो, परमात्मा अन्न धन से परिपूर्ण रखे जी। हे श्री राम। विचार करो दाई हो, जेन चीज ला भगवान बना दिस, जेन चीज ला भगवान उठा दिस, ओकर शोभा कतका रही। हे श्री राम। विचार करो महतारी हो, पंचवटी कुटी में तीनों मूर्ति कैसे लगत हे। हे श्री राम। प्रभु तोरे सुरता, हरि तोरे सुरता, दिन रात सताए राम। मोला पारे लगा दे राम, प्रभु मोर बिगड़ी बना दे राम। मोला पारे लगा दे राम, प्रभु मोर बिगड़ी बना दे राम। प्रभु तोरे सुरता, प्रभु तोरे सुरता, मोर पार लगा दे राम। मोर पार लगा दे राम, प्रभु मोर बिगड़ी बना दे राम। प्रभु मोला पार लगा दे राम, प्रभु मोर बिगड़ी बना दे राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो रामा। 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 पाँवे मा तोर जादू हावे, जादू दिखावे राम। पथरा के कल्ला प्रभु जी पार लगा दे राम। पाँवे मा तोर जादू हावे, जादू दिखा दे राम। पथरा के कल्ला मोला पार लगा दे राम। ये पाँवे मा तोर जादू हावे, जादू दिखा दे राम। पथरा के कल्ला प्रभु जी पार लगा दे राम। पाँवे मा तोर जादू हावे, जादू दिखा दे राम। पथरा के कल्ला मोला पार लगा दे राम। सुन ले मोर बिनती, सुन ले मोर बिनती, मोरे आस पूरा दे राम। पार लगा दे राम, प्रभु मोर नैया तरा दे राम। मोर पार लगा दे राम, प्रभु मोर नैया तरा दे राम। मोर पार लगा दे राम, प्रभु मोर बिगड़ी बना दे राम। प्रभु मोर पार लगा दे राम, प्रभु मोर बिगड़ी बना दे राम। पंचवटी what Bhupat तरु सीता लखन समेत, अउ सोहत तुलसीदास प्रभु सकल सुमंगल देखे राम। सकल सुमंगल सुख के देने वाला ये तीनों मूर्ति, अउ इही तीनों मूर्ति ल देखे बर पंचवटी में एक झन अउ आवत हे, हे राम। जय राम। बम बम भोले भाले ओ राम। डम डम डमरू वाले आए राम, तो याद आने लगा हे राम, दिल मेरा गाने लगा हे राम, तो याद आने लगा हे राम, दिल मेरा गाने लगा हे राम। तू याद आने लगा हे राम, दिल मेरा इही धान जहूं हे राम। रामा सुरपनखा रावण के बहिनी, रामा सिया रामा। रामा दुष्ट हृदय दारो न जस जहानी। रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। रामा, सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। रामा। ए सूर्पनखा बड़ा दुष्टिन नारी ए दाई हो, ए रावण के बहिनी ए, अउ ए पंचवटी देखे बर मार छमक, छमक, छमक चलत हे कहिस राम। जय सिया राम। आई, आई, हाय दाई, आज पंचवटी बड़ा सुंदर दिखत हे। कोन परमात्मा उतरे हे तइसे लागत हे कहिस राम। जय सिया राम। अउ धीरे धीरे सूर्पनखा पंचवटी में घूमत रहे कहिस राम। जय सिया राम। वही पंचवटी में तीनों मूर्ति घूमत रहे कहिस राम। जय सिया राम। मार टा टा धीरे धीरे जावत जावत, आई, आई, हाय। ए मन कोन कोन हे वो? बड़ा सुंदर सुंदर राजकुमार हे, संग में सुंदरी नारी हे कहिस राम। जय सिया राम। वाह भगवान, अइसने सुहाग कोनो मोरो जीवन में आ जातिस, एकरे मन सन महूं कोनो बिहाव कर लेतेंव, मोर जीवन बड़ा धन्य हो जातिस कहिस राम। जय सिया राम। सूर्पनखा पंचवटी जाथे दाई, एकर मति जो इतर बितर होवत हे कहिस राम। जय सिया राम। पंचवटी सो गई कि बारा, देखि बिकल भई जुगल तुम्हारा। राम भजो सिया राम हे राम, राम भजो सिया राम हे राम। ये मन कोन कोन होही, इहां काबर आए होही, इकर मन सन मैं बिहाव कर लेतेंव कहिस राम। जय सिया राम। आई, आई, टार दई, ये मन बड़ा सुंदर सुंदर हे दाई हो। अब मोर रूप ला देखत हो बहिनी, ये लंबा खीरा बीजा सन दांत निकले हे, लंबा लंबा बाल हे, काला काला चेहरा हे, अइसने मोला कहाँ पसंद करही कहिस राम। जय। तेकर ले दाई हो, ये मन बड़ा सुंदर सुंदर हे ना, महूं अपन रूप ला सुंदरी रूप बना लेथों। अउ मोर सुंदरी रूप ला देख के ये मन मोर ऊपर मोहित हो जाही। तहान इकर मन सन बिहाव करे में कोनो प्रकार के उलझन नइ आय कहिस राम। जय सिया राम। जय सिया राम। अउ अपन रूप ला सुंदरी रूप बनाए बर जी कहिस राम। जय सिया राम। ब्रह्मा देवता ला कहे रामा, यह वाणी गा कइसे करन लगे राम। ओम ब्रह्माय नमः। ओम ब्रह्माय नमः। छम छम करती मेरे पाँव के पायल, छम छम करती मेरे हाथों की कंगना, आ मेरी बालों की गजरा, छम छम करती मेरे माथों की बिंदिया कहिस राम। जय सिया राम। अब तो मैं परम सुंदरी बन गेंव कहिस राम। जय। अब मोर रूप ला मन देखही ना, बड़ा जोरदार मोहित हो जाही। अउ मोर सन ओकर मन के बिहाव हो जाही कहिस राम। जय। अब ओमन कोन कोन होही, इहां काबर आए होही, जाके परिचय ले लेना चाहिए कहिस राम। जय। राम रुचिर रूप धरि प्रभु जाई, रामा सिया रामा। राम बोले वचन बहुत मुस्काई, रामा सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। रामा सिया रामा। भगवान के पास में जाके कथे, "यही हाय राजकुमार, श्याम सलोना रूपवान, घुंघरालू घुंघरालू बाल वाले, सुघर बदन वाले, संग में सुंदरी नारी वाले, तुमन कोन कोन हरो, इहां काबर आहो, का तुहर काम हे, पूरा परिचय बता देवो," कहिस राम। जय सिया राम। अउ अइसे गा परिचय लेवन लागे सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम, राम सिया राम, लखन सिया राम, राम सिया राम, लखन सिया राम। भगवान बड़ा जोर दे हड़बड़ा जाथे कहिस राम। वइसे पराई नारी ला आके पर पुरुष के सामने बातें करना धर्म संबंध बात नो हे, नीति संबंध बात नो हे, नारी जाति के आचरण के विपरीत हे कहिस राम। जय। वइसे अकेली आके परिचय पूछत हे ना, एला परिचय बता देना चाहिए कहिस राम। जय। सुन देवी, ते परिचय जानना चाहत हस ना, मैं परिचय बतावत हूँ कहिस राम। जय। हमें अवधपति के सूत है, वनवासी होकर रहते हैं रामा। हमें अवधपति के सूत है, वनवासी होकर रहते हैं रामा। अजी लक्ष्मण नाम इनका है, लक्ष्मण नाम इनका है, मुझे सब राम बुलाते हैं राम। हे राम भजो सिया राम हे राम, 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 राम भजो सिया राम। भगवान कथे देवी, मोर नाम राम हे, ये मोर छोटे भाई लखन लाल कहिस राम। अई हाय दई, बड़ा सुंदर सुंदर नाम हे बहिनी हो। श्याम सलौना रूपवान, घुंघरालो घुंघरालो बाल हे, सुघर बदन हे दाई, तेकर नाम राम हे कथे कहिस राम। अउ ए दे फुक फुक ले पढ़ रहे वो, सुकुमार असन दिखत हे दाई, तेकर नाम लखन लाल हे कथे कहिस राम। ये मन कन्हो मोर संग बिहाव कर लेही दाई, मोर जीवन बड़ा धन्य हो जाही कहिस राम। आज सूर्पनखा भगवान के नाम ला सुनथे दाई, बड़ा जोर से मोहित होवत हे कहिस राम। कहे राजकुमार, सुनत हो राजकुमार, तोरे गुर तोरे बोली हरा, तोरे गुर तोरे बोली हरा, मोर मन ला मोहि डारे हो राम। तोरे नैना कटारी हरा, मोला पागल कर डारे। नैना कटारी हरा, मोला पागल कर डारे राम। राम, मोर मन ला मोहि डारे, डारे, डारे। तोरे बोली हरा, मोर मन ला मोहि डारे, डारे, डारे। आ जाना मोरे रामा, रामा। आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा, रामा, रामा। आ जाना मोरे रामा। ये कुंवारे महीना माटी के दुर्गा गढ़ा डारतेंव राम। कुंवारे महीना माटी के दुर्गा गढ़ा डारतेंव राम। तोला आगू मा बइठार के दाई देखत रहितेंव राम। तोला आगू मा बइठार के दाई देखत रहितेंव राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा डारतेंव राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा डारतेंव राम। तोला आगू मा बइठार के रामा देखत रहितेंव राम। तोला आगू मा बइठार के रामा देखत रहितेंव राम। आ जाना मोरे रामा, रामा, रामा। आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा, रामा, रामा। आ जाना मोरे रामा। मोरे रामा, रामा, रामा। आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा। आ जाना मोरे रामा। भगवान कथे देवी, तैं कोन अस, कहाँ ले आत हस, कहाँ जावत हस, का तोर नाम हे, का तोर काम हे, तोरो पूरा परिचय बता देवव कहिस राम। जय श्री राम। अई हाय राजकुमार, तुमन मोला नइ जानो राजकुमार, मैं तो तीनों लोक के विजेता लंकापति राजा रावण के बहन सूर्पनखा कहिस राम। जय श्री राम। भगवान कथे देवी, रावण के बहिनी कथस, अकेली काबर घूमत हस? एक नारी जाति ला अकेले घूमना ठीक बात नोहे कहिस राम। जय श्री राम। कहे राजकुमार, मैं कहीं भी अकेली आ सकथों, कहीं भी अकेली जा सकथों, ना मोर कोनो रोकइया हे, ना मोर कोनो टोकइया हे, ना मोर कोनो छेकइया हे कहिस राम। जय श्री राम। मुझे हासिल है आज्ञा कहीं भी आने जाने में रामा। मुझे हासिल है आज्ञा कहीं भी आने जाने में रामा। लगाती रहती थी चक्कर, अजी लगाती रहती थी चक्कर, मैं तो पति को ढूंढने जमाने में राम। राम भजो सिया राम हे राम, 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 राम भजो सिया राम। कथे, देवी, पति ला ढूंढत हों कथस, अभी तक तोर बिहाव नइ होय का? कहिस राम। काला बताओं राजकुमार, जइसने मैं सुंदरी हावों ना राजकुमार, ओसने तुंहर असन सुंदर पुरुष अभी तक मिलबेच नइ करिस। तेकर सेती राजकुमार, अभी तक मैं कुंवारी हावों, कहिस राम। अब तुमन ला देखेंव ना राजकुमार, मोर विचार होथे राजकुमार, तुंहर मन सन मैं बिहाव कर लेतेंव, कहिस राम। तू सम पुरुष, तो सम पुरुष ना मो सम नारी रामा, मो सम नारी। राम भजो, राम भजो, सिया राम हे राम, सिया राम हे राम। राम भजो, राम भजो, सिया राम हे राम। तो सम पुरुष ना मो सम नारी, अउ या संयोग विधि रचा विचारी, कहिस राम। कहे राजकुमार, ये दुनिया में ना राजकुमार, तोर जइसे सुंदर पुरुष नइ हे, मोर जइसे सुंदरी नारी नइ हे, तोर मोर जोड़ी ले विधाता बने फुक फुक ले रचे हे राजकुमार, मोर संग बिहाव कर ले, कहिस राम। विचार करो दाई हो सुर्पनखा, अइसने काबर किहिस होही, कहिस राम। ए सुर्पनखा, नारी ए कि कुंवारी ए कथे, कहिस राम। सुर्पनखा के बिहाव हो गे हे दाई हो, काकर संग हो? नागलोक के राजकुमार विद्युज्जिह्वा के साथ में शादी होय रथे दाई। लंकापति राजा रावण जो हे विद्युज्जिह्वा के हत्या कर दे हे, कहिस राम। जे दिन ले विद्युज्जिह्वा के हत्या हो हे दाई, आज सुर्पनखा कसम खा हे, कहिस राम। जब तक ले राक्षस राज ला विनाश नइ कर दूं, तब तक ले लंका में कदम नइ रखूं, कहिस राम। एकरे सेती दाई हो आज भगवान के पास में आके लीला करत हावे, कहिस राम। कहे राजकुमार, तोर मोर जोड़ी ला विधाता बने फुक फुक ले रचे हे राजकुमार, मोर संग बिहाव कर ले, कहिस राम। भगवान बड़ा जोर से हड़बड़ा जथे, कहिस राम। कहे देवी, हम कुंवारे नहीं विवाहित हैं, एक नारी व्रत रखते हैं, अपने नारी को छोड़ दूसरे को माता बहन समझते हैं, कहिस राम। देवी, मोर तो बिहाव हो गे, अउ एक मोर अर्धांगिनी मोर साथ में हे, अउ अपन नारी ल छोड़ के पर नारी ला माता बहन के दृष्टि देखना हमर सादर धर्म ए, कहिस राम। आई, आई, हाय दई, इकर मन के विचार दूसरा हे वो, मोर विचार दूसरा हे, कहिस राम। माता जानकी कथे, स्वामी, ये बिहाव करहूं कथे, एकर बिहाव करे के विचार हे, एकर बिहाव कराइच देव, कहिस राम। भगवान कथे, ते कइसे अलकरहा गोठियाथस वो? अरे भाई, तोर मोर जुग जोड़ी संसार बन गे हे, त बहू काकर संग बिहाव करबो, कहिस राम। माता जानकी कथे, स्वामी, ये बिहाव करहूं कथे, एकर बिहाव करे के विचार हे, त ओ दे हमर देवर लखन लाल खड़े स्वामी, ओ डहन ढकेल देव ना, ओकरे संग बिहाव हो जही, कहिस राम। लखन लाल कथे, अरे दादा, मोरे डहन आवत हे, छेरी के मुड़ी म खड़ पड़ा हे, कहिस राम। राम सीता ही चित ही, कहि प्रभु भ्राता, रामा सिया रामा। रामा आहे कुमार मोर लघु भ्राता, रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा सिया मोरे रामा, रामा सिया रामा, रामा सिया रामा, सिया रामा सिया मोरे रामा, रामा। भगवान कथे, देवी, मोर तो बिहाव हो गे, अउ तोर बिहाव करे के विचार हे ना, ओ मोर छोटे भाई लखन लाल हे, सुकुमार हे, सुयोग्य हे, अउ ओकरे संग शादी तोरे होही, कहे सिया राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। सुर्पनखा बड़ा मगन हो गे दाई हो, मोर आज बिहाव होही के नाचत गावत लखन लाल के पास पहुंचथे, कहिस राम। लखन लाल के पास में जाके कथे, हे गोरे मुझे देख। लखन लाल लजाथे दाई हो, सिर नीचे हो जाथे। हे गोरे मुझे देख, मंद मंद क्यों हंसते हो? अरे वे तो ब्याहे हुए हैं, लेकिन तुम तो कुंवारे रखते हो, कहिस राम। अजी हो गया है शादी इनका देखो, अई हाय राजकुमार, अई देख ना वो, इकर मन के बिहाव हो गे हे, इकर मन के जुग जोड़ी बने फुक फुक ले खुले हावे, कहिस राम। अइसने हमरो मन के बिहाव हो जही राजकुमार, हमरो मन के जुग जोड़ी बने जुग जुग ले खुलही, कहिस राम। अजी हो गया है शादी इनका देखो, कैसा ये सुखदाई है। तुम करो हमारे साथ शादी, इच्छा मन में आई। जय श्री राम। जय श्री राम। लखन लाल कथे गरहन ददा, गरहन जी कथे जय श्री राम। जय। अब देखव दाई, लखन लाल कोन ए? वैराग्य, सूर्पनखा वासना, वासना रूपी सूर्पनखा जो हे लखन लाल ला अपन ती खींचे के प्रयास करत हे। जय श्री राम। जय श्री राम। सूर्पनखा कथे, ये हाय राजकुमार, सुनत हो राजकुमार, मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे रा। का हो जाथे मन मा, नजर तोरे डहर दौड़ जाथे। का हो जाथे मन मा, नजर तोरे डहर दौड़ जाथे। मन मोहना तोरे चेहरा, मन मोहना तोरे चेहरा, नजर नजर मा झूलत रहिथे रा। का हो जाथे मन मा, नजर तोरे डहर दौड़ जाथे रा। का हो जाथे मन मा, नजर तोरे डहर दौड़ जाथे। आ राम ओ राम, आ राम ओ राम। रामा भजो रामा, सिया रामा भजो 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 राम। लखन लाल कथे, देवी, तैं तो लंकापति राजा रावण के बहिनी हो कथस, मैं तो भैया के दास हों, भैया के नौकर हों। तैं कोनो मोर सन बिहाव कर लेबे ना, एक दासी बन जबे, एक नौकरानी बन जबे, अउ अतेक बड़े राजा के बहिनी ला दासी बनना, नौकरानी बनना शोभा नइ दे। तेकर ले देवी, भैया कौशलपुर राजा हे, सबके हित के देखने वाला हे, वो जो भी करथे, ओला सब फबथे। अउ ए डहन तो मन जाहू कहे सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम, राम सिया राम, लखन सिया राम, राम सिया राम, लखन सिया राम। सूर्पनखा लखन लाल फेर भगवान डहन भेज देथे, भगवान फेर लखन लाल डहन भेज देथे। सूर्पनखा एती जाथे, ओती जाथे, बड़ा जोर से घुस्सावत हे कि हे श्री राम। अउ एती जाथों तहन ओती कथे रामा, अउ ओती जाथों तहन एती हो राम। अउ एती ओती के अवई जवई में नाची नचा दे हे राम। राम। मोला बेंदरी कस नाच नचा दे हे राम। मोला बेंदरी कस नाच नचा दे हे राम। आज देखो दाई हो, आज सूर्पनखा बड़ा जोर से घुस्सा जथे। एमा सुंदर सुंदर हे सिया राम, महूं सुंदरी रूप धारण कर ले हूं। तभो ले मोती काबर नइ आथे, अइसना में काम नइ बने सिया राम। जइसने में तइसने रूप बनाय ल पड़ही, राक्षसी रूप। अउ दुष्ट ल इहां से भगाना पड़ही कि हे श्री राम। राम तब खिसियान, राम पहि जाई रामा सिया रामा। राम रूप भयंकर प्रगट किए हो रामा सिया रामा। ओम रामाय नमः। ओम रामाय नमः। ओम रामाय नमः। इहां ले भगाए बिना तोला नइ छोड़ंव, कहे श्री राम। अरे खा जाऊंगी कच्चे मूली की तरह, खा जाऊंगी कच्चे मूली की तरह, मुंह मेरी चुलबुलाती है, मसल डालूंगी मच्छर की तरह, हाथ मेरी खुजलाती है, कहे श्री राम। जय श्री राम। गड़गड़ गड़गड़ रक्तपान करूं, गड़गड़ गड़गड़ रक्तपान करूं, देह कलेजा चीर, चुरमुर चुरमुर हड्डी चबाऊं, देह छाती चीर, कहे श्री राम। जय श्री राम। इहां ले भगाए बिना तोला नइ तो छोड़ंव, कहे रामा। अउ माता जानकी डहन सूर्पनखा दाई जावन लागे रामा। माता जानकी ल कइसे ओहा भगावय हो रामा। हाय दई, मैं बने फुक फुक ले दिखत हंव, हे राम। दोनों झन के बीच में आके खड़ा हो गे बहिनी हो। ये लंबा खीरा बीजा असन दांत ला निकाल दे हे, अउ बने फुक फुक ले दिखत हंव कथे, हे राम। माता जानकी कथे, स्वामी, ये तुमन का दुष्ट लीला करत हव, हे राम। भगवान कथे, जानकी, तोरो मन के लीला अपार हे हो, थोके तुंहर लीला ला देखन देव, हे राम। एक नारी होगे त होगे स्वामी, एक नारी के कारण में ये नारी समाज ला काबर कलंकित करत हव, हे राम। लखन लाल कथे, भैया, तुमन मोर डहन ढकेलत रहे हो जी, अब दोनों झन के बीच में आगे, अब कइसे होही जी, हे राम। भगवान कथे, लखन लाल, जे नारी के लज्जा नइ हे भाई, ओकर आभूषण नइ हे। नारी के आभूषण तो लज्जा हे कथे, हे राम। निरख परख के हीरा परखे, घोड़ा परखे कानों से, चाल चलन से नारी परखे, राजा परखे दानों से, हे राम। लखन लाल कथे, भैया, अब कइसे होही जी, हे राम। भगवान कथे, लखन लाल, अब एला शिक्षा देना पड़ही भाई, ताकि वासना रूपी सूर्पनखा से नारी समाज शिक्षा ले लिही, हे राम। लखन लाल कथे, भैया, तोरे डहन ले आज्ञा हे जी, हे राम। आज लखन लाल भैया से आज्ञा ले लेथे अउ सूर्पनखा के पास में जाके कथे, देवी, चल देवी, मोर संग तोर बिहाव होही, हे राम। आई, आई, हाय, राजकुमार, एक बात ला पहिली ले मीठ मीठ गोठिया रहितेव, तब तक नौटंकी काबर करतेव, हे राम। लखन लाल कथे, देवी, अगर तोला मोर संग बिहाव करे बर हे ना, पहिली सात फेरा ले लागही, तब ते कहीं जाके मोर अर्धांगिनी बनबे, हे राम। तोर संग बिहाव करे बर तो मैं सात फेरा कथों राजकुमार, मैं राजकुमार 14 फेरा ले बर तैयार हूँ, हे राम। सुने रहे हो दीदी हो, तुमन, मैं नइ सुने रहे हों भाई, 14 फेरा। आज सूर्पनखा लखन लाल संग बिहाव करे बर 14 फेरा ले बर तैयार होवत हे, हे राम। अउ 14 फेरा ले बर मैं तैयार हूँ, कहे रामा। अब मोरो ये बिहाव होही कहिके मगन होवन लागे रामा। मगन होके सूर्पनखा नाचय हो रामा। चल न राजकुमार, पहला बंधन में बंध जथन, हे राम। हव देवी चल, हे राम। भैया के इशारा ल लखन देखत हावे रामा। अउ मोरो ये बिहाव होही कहिके मगन होवन लागे रामा। मगन होके सूर्पनखा नाचय हो रामा। भगवान के इशारा ल देखत हे दाई। भैया, मेरी नाक जल गई भैया, रक्षा करो भैया, रक्षा करो, हे राम। नाक कट गई सूर्पनखा के, बिलख बिलख रोई जाती है रामा। नाक कट गे, मने प्रतिष्ठा चले गे, हे राम। राम नाक कान बिनु भई बिकराला, रामा सिया रामा। बड़ा काला पर्वत के समान रूप दिखत रहे दाई, खून के धारा बोहावत रहे, हे राम। राम जनु स्रव सैल गेरु की धारा, रामा सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया भैया। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे राम। ओ भाई दोस्तों, अरे ओ भाई दोस्तों, लंका में रहकर मदिरा पान न करी, लंका की आनंद कहाँ, हे राम। जय श्री राम। अरे ओ मंत्रियों, जल्दी से जाओ, हमारे लिए मदिरा पान की व्यवस्था करो, हे राम। भागत भागत मंत्री मन हा मदिरा लाथे राम। राम सिया राम, लखन सिया राम, राम सिया राम, लखन सिया राम, राम सिया राम, राम सिया राम, लखन सिया राम। लो महाराज, मदिरा, हे राम। जय श्री राम। ए शराब, मर जाओ ये शराब, गर तोरी बू न हो, गर तोरी बू न हो, खाना भी हराम कहिस राम। अब मदिरा के सेवन भैया करन लागे राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। लो भाई दोस्तों, तुम भी मदिरा पान के सेवन करो कहिस राम। जय। मदिरा के नशा म दाई झूमन लागे राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। अरे यो भाई दोस्तों, मदिरा पान तो हो चुका, अब मदिरा पान के बाद थोड़ी सी नृत्य ज्ञान हो जाए तो लंका की आनंद कहाँ कहिस राम। जय। अरे ओ मंत्रियों, जल्दी से जाओ, हमारे लिए कोई नाचने गाने वाली अप्सरा बुला के ले आओ कहिस राम। जय। अब भागत भागत मंत्री मन ह जावन लागे राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम। लो महाराज, अप्सरा हाजिर हे कहिस राम। अति सुंदर, अति सुंदर। अरे ओ अप्सरा, कुछ ऐसे नृत्य करके दिखाओ जिससे हमारा मन बहल जाए कहिस राम। जय श्री राम। जो आज्ञा महाराज, जो आज्ञा कहिस राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। हाँ, 10 रुपया कोमल और 10 रुपया सिखराम की तरफ से भगवान के चरण में सप्रेम भेंट होय कहिस राम। जैसे दान करे दाई परमात्मा अन्न धन से परिपूर्ण रखे जी कहिस राम। जय श्री राम। मेरे नैनों तेरे नैनों से राम। ठीक है महाराज। मेरे नैनों तेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें, मीठी मीठी बातें करती है राम। मेरे नैनों, मेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करती है राम। से राम, मीठी मीठी बातें करती है राम। मीठी मीठी बातें करती है राम, मीठी मीठी बातें करती है राम। मीठी मीठी बातें करती है राम, पूछा पूछे कर नचती है राम। मेरे नैनों तेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करती है राम। तेरे नैनों मेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करती है राम। तेरे नैनों मेरे नैनों से राम, मीठी मीठी बातें करती है राम। अति सुंदर, अति सुंदर। अरे ओ अप्सरा, हम तुम्हारे नृत्य से अत्यंत प्रसन्न हैं। ये लो तुम्हारा इनाम कहिस राम। अब मदिरा के नशा म दाई झूमन लागे राम। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम। ए आओ। ए हरे लंका कथे कहिस राम। जय श्री राम। खल दूषण मंत्री मन दाई हो मदिरा पान ला पी के लंका में नशा में जइसने तइसने पड़े हावे कहिस राम। जय श्री राम। ये डहन सुपनखा के नाक कटे हे दाई हो। चल मोर भैया मन ला मोर दुख ला सुनाहूं कहिके रोवत चिल्लावत आथे कहिस राम। जय श्री राम। भागत भागत सुरपनखा आवन लागे राम। राम सिया राम लखन सिया। भैया, भैया खल दूषण। राम सिया राम लखन सिया राम, राम सिया राम। खर दूषण पहि गई बिल पाता, धिक धिक तब पौरुष बल भ्राता कहिस राम। मोर दुख ला सुनाहूं कहिके आय रेहेंव दाई, आके देखथंव, एकरे मन के दुख बड़ भारी हे कहिस राम। वाह रे भाई हो, धिक्कार हे कहिस राम। अरे अतेक बड़े बड़े वीर भाई होते हुए तोर बहिनी के नाक कट गे, अउ तुमन मदिरा पान पी के आज नशा में लंका में पड़े हो कहिस राम। जब गुस्साइस सुरपनखा दाई हो, आज ये मन ला उठावल लगत हे कहिस राम। जय। भैया, भैया, भैया। ओ, बहन सुरपनखा, तेरी हाल। भैया, बजती है जग में भैया, बजती है जग में भैया, जिनके नाम की डंका आज बदनाम हो गई भैया, तुम्हारी शौर्य की लंका, लंका, लंका कहिस राम। जय। राम। खरदूसन तरमिर तरमिर करत रथे दाई। अरे बाई सूर्पनखा, आज तोर नाक कट गे, मने लंका के लिए बहुत बड़ी चुनौती हे। बता बहिनी, तोर नाक काटने वाला कोन हे? जल्दी बता, बदला ले बर जाबो कहिस राम। जय। अरे ऐसा वो कौन पतंगा है, जिसका परलव में छाई है, इसकी कयामत आई है, जिस लंका पर छाई है कहिस राम। जय। बहिन सूर्पनखा, बता, तोर नाक ला कोन काटे हे कहिस राम। जय। अरे ऐसा वो कौन वीर है, सिर उसका काट डालूंगा, जिसने तेरी हालत बनाई बहना, जब उलट उलट कर डालूंगा कहिस राम। जय। बहिन सूर्पनखा, बता, तोर नाक ला कोन काटे हे कहिस राम। जय। बइठे बइठे भइया मैं दिल लगा गई राम। बइठे बइठे भइया मैं दिल लगा गई राम। मैं तो चली गई पंचवटी घूमने, देखा मेरा रूप चंद्रमा सा उजियारा। छोटे राजकुमार हो गया मुझ पर दीवाना कहिस राम। काला बताओं भइया, आज पंचवटी के जंगल में घूम लूं कहिके गे हों। पंचवटी के जंगल में दू झन वीर पुरुष आहे, संग में सुंदरी नारी हे। छोटे राजकुमार बड़ा मतवाला हे भइया, पूछा तेरा नाम है भइया। हाँ, हाँ बहिना, जल्दी बताओ। पूछा तेरा नाम है भइया, सुनते ही तुझको दे डाली गाली। और छोटे राजकुमार मेरी नाक काट डाली कहिस राम। जय सिया राम। खरदूसन तरमिर तरमिर करत रथे दाई। अरे बाई सूर्पनखा, तुम थोड़ी धीरज धरना, हम दंडक वन को जाएंगे और इस नाक काटने का बदला अभी चुका कर आएंगे कहिस राम। जय सिया। सब है, तो महल में जा, बदला ले बर जात हन कहिस राम। जय सिया। जा भइया, जा भइया, मोर तो नाक कान चली गे भइया, गिनमिन गिनमिन करत जात हे जी कहिस राम। जय। अरे ओ मंत्रियों, अरे ओ सेना तैयार करो, आज पंचवटी में जाके बदला लेना है कहिस राम। जय सिया राम। बदला ले बर खरदूसन जावन लागे राम। राम सिया राम लखन सिया राम, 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 राम सिया राम लखन सिया राम। धोरी पुरी नभ मंडल रहा, अउ राम बोलाई अनुज सन कहा कहिस राम। जय सिया। खरदूसन के अपार सेना धरती में चलत हे दाई, आकाश में धुआं धुआं उड़त हे। अंतर्यामी परमात्मा हे तेन आकाश मार्ग ल देख के कथे लखन लाल, आकाश मार्ग ल देख तो भाई, बड़ा धुआं धुआं उड़त हे, लगथे शत्रु मन युद्ध करे बर आत हे। देरी मत कर लखन लाल, तैं तोर भाभी जानकी ला ले जा अउ पहाड़ के पाछू में छुप जबे। काबर के लखन लाल, सूर्पनखा के नाक कटे भाई, कहीं नारी के बदला नारी से ले लिही ना, बड़ा जोर से अपमानित हो जबो जी कहिस राम। जय सिया। लखन लाल देरी नइ करिस दाई हो, भइया से आज्ञा ले लिस अउ माता जानकी ले जाकर के पहाड़ के पाछू में छुपत हे कहिस राम। जय। इधर भगवान अकेल्ला हवे कहिस राम। जय। अउ बदला ले बर खरदूसन आवन लागे राम। राम सिया राम लखन सिया राम, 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 हाथी वाला हाथी में चलत हे दाई, घोड़ा वाला घोड़ा में चलत हे कहिस राम। अउ बदला ले बर खरदूसन जावन लागे राम। खरदूसन के अपार सेना पंचवटी में पहुंच गे दाई। आके देखथे एक झन हे कहिस राम। बहिन सूर्पनखा तो तीन झन बताय रिहिसे, आज देखथन एके झन हे। अरे हो न हो, इहिच हमर बहिनी के नाक ला काटे हे। देरी नइ करिस दाई हो, भगवान ला जोर से ललकार दिस कहिस राम। अरे कहाँ तू, कहाँ मैं, कहाँ तो मुझसे लड़ाई है, जरा सी तो चींटी है जो इस पर्वत पर छाई है कहिस राम। जय श्री राम। अरे आग की लपेटों से आग की लपटों से भय न करना भूल है, घुस जाओ वरना मर जाओगी, ये राम की झूल है। हे राम। वाह रे नादान बालक, वाह रे नादान बालक, बातें तू करता बड़े बड़े, आता नहीं मैदान में। अगर बल है तो लड़ जाओ हमारे साथ। हे राम। बातें बनाना छोड़ दे, बातें बनाना छोड़ दे, ना मुझसे टकरार करो। यमलोक जाने के लिए तू रास्ता सीधा तैयार कर। हे राम। यदि मैं पैर पटक दूं, यदि मैं पैर पटक दूं, धरती भी दब जाएगी, और यदि फूंक दूं, तो चींटी की तरह हिमालय में उड़ जाएगी। हे राम। भाग जाओ, भाग जाओ, इन बातों से समझाता हूँ। ले जाओ प्राणों की भिक्षा, या शिक्षा दे जाता हूँ। हे राम। जय सिया राम। दोनों के बीच में दाई हो वाद विवाद बढ़ गे, युद्ध प्रारंभ होवत हावे। हे राम। जय सिया राम। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया राम। सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया रामा। रामा सिया रामा, सिया रामा, सिया रामा, सिया राम। राम सिया राम, राम सिया राम, राम। राम सिया राम, राम सिया राम। राम सिया राम, सिया राम, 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 सिया राम। राम सिया राम, राम सिया राम, राम। लक्ष्मण, सबो सेना मर गे दाई। जब रघुनाथ समरा रिपु जीते, सुर नर मुनि सब के भय बीते। राम भजो सिया राम, हे राम, राम भजो सिया राम, हे राम। माता जानकी कथे, स्वामी, आप मन सेना मन के साथ में लड़ाई करेव, आप ला थकावट लगत होही। हे राम। जय सिया। भगवान कथे, जानकी, मैं सेना मन के साथ में लड़ाई करेंव ना, मोला थकावट नहीं लगत हे, बल्कि मोला भूख लगत हे। कहीं से भी कंद मूल फल मिल जातिस ना जानकी, मोर थकावट भी दूर हो जातिस। हे राम। जय सिया राम। लखन लाल आज्ञाकारी दाई वो सुनत रहय, कथे, भैया, आप ला भूख लगत हे भैया, आज्ञा दो भैया, मैं कंद मूल फल बर जाहूं जी। हे राम। जय सिया राम। भगवान कथे, लखन लाल, जंगल के कारोबार, जल्दी से कंद मूल फल लेके आ जाबे जी। हे राम। जय। आज लखन लाल भैया से ये आज्ञा ले लेथे अउ सुंदर आज्ञा लेके वाटिका में कंद मूल फल तोड़े बर जात हे। हे राम। जय सिया राम। ये रामचरित मानस ला कलयुग के मानव बर, ये रामचरित मानस ला कलयुग के मानव बर, भवसागर तरे बर बनाया हे राम, भवसागर तरे बर बनाया हे राम। ये रामचरित मानस ला कलयुग के चरित मानस ला कलयुग के मानव भवसागर तरे बर बनाया हे राम। भवसागर तरे बर बनाया हे राम। तरे बर बनाया हे राम। लखन लाल सुंदर वाटिका में जाके भगवान की स्तुति करत हे कि हे राम। जग में सुंदर है सिया राम, सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम। ला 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 राम, ला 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 राम, ला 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 राम। लखन लाल बड़ा मगन होकर के मीठा मीठा कंदमूल फल ल तोड़त हे दाई। ए डहर भगवान कथे जानकी, लखन लाल कंदमूल फल लाए बर चल दिस, अब मैं लीला करे बर जात हूँ। अब ये लीला ला ते जानबे, मैं जानहूँ। तीसरा कन्हो प्राणी मत जाने के हे राम। माता जानकी कथे, स्वामी, आप मन लीला करे बर जात हो प्राणनाथ, कौन सी लीला करहू? तुंहर लीला ला बता देवव के हे राम। सुनव माता, सब जगह करहूँ आगन महाभ्राता, सब जगह करहूँ आगन महाभ्राता। कहि सिया राम। सुन जानकी मोर लीला ला, मैं नर लीला करे बर जात हों। जब तक ले ये धरती के असुर राक्षस मन मर नइ जही, तब तक ले तैं अपन असली रूप ला अग्नि में समा दे, अउ माया रूपी सीता ला, छाया रूपी सीता ला प्रगट करके रख लेबे। अब ये बात ला तैं जानबे, मैं जानहूँ, तीसरा कन्हो प्राणी मत जाने। कहि सिया राम। माता जानकी कथे, ठीक है स्वामी, पति का धर्म कहता है, पति तो उसका सहारा है, पत्नी नदी है तो पति सागर की धारा है। कहि सिया राम। पत्नी बनना सहज है दाई हो, निभाना काम भारी। जो पति के काम आए उसी का नाम नारी है। कहि सिया राम। जय श्री राम। माता जानकी कथे, ठीक है स्वामी, मैं अपन असली रूप ला अग्नि में समा देथों, अउ माया रूपी सीता ला, छाया रूपी सीता ला प्रगट करके रख लेथों। कहि सिया राम। आज देखो मोर दाई दीदी बहिनी हो, एक नारी के लिए सर्वप्रथम देवता है तो पति परमेश्वर। कहि सिया राम। पति से बढ़ के दाई हो ये दुनिया में कोई परमात्मा नहीं है। कथे कहि सिया राम। एक ही धर्म एक व्रत नेमा राम, काया वचन मन पति पद प्रेमा जी। कहि सिया राम। जय श्री राम। आज माता जानकी हे तन पति ला परमात्मा मान के अपन असली रूप ले अग्नि में समाए बर जात हे। कहि सिया राम। ओम पति परमेश्वराय नमः, ओम पति परमेश्वराय नमः, ओम पति परमेश्वराय नमः। माता के असली रूप ह दाई हो, अग्नि में समाई गा जाते राम। ए राम भगवान अउ जानकी के बीच में लीला होगे दाई हो। लखन लाल कंदमूल फल तोड़े बर जा रहिथे। ओला लीला के बारे में कुछु मालूमेच नहीं है। कहि सिया राम। आज लखन लाल सुंदर मीठा मीठा कंदमूल फल ला तोड़ के भगवान के पास में आथे। कथे, भैया, आप मन भूखा हो भैया, लो भैया, कंदमूल फल खा लो जी। कहि सिया राम। आज सुंदर तीनों मूर्ति कंदमूल फल खा के समय ला बितावत हे। कहि सिया राम। ए डहर लंकापति राजा रावण के सभा लगत हे। कहि सिया राम। रामा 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 भजो न सिया राम। राम सिया राम सिया रामा हो राम, रामा भजो सिया राम। ये रामा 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 रामा, रामा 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 रामा, रामा भजो न सिया राम, रामा भजो न सिया रामा, हे राम, रामा भजो सिया राम, रामा भजो न सिया रामा, हे राम, रामा भजो सिया राम। खड़ा पड़ा है सारा संपतिया, खड़ा पड़ा है सारा संपतिया रावण की दरवाजे पे। अरे कल भी नाचा करते हैं मेरे ये सारे। कहि सिया राम। बसा करते हैं भवानी पति, अरे बसा करते हैं भवानी पति, जिस कैलाश पर्वत पर खेल पर ही उठाया था एक दिन उसे खेल पर। कहि सिया राम। इंद्र की क्या मजाल जो मेरे चरणों में जल बरसाता है, यक्ष गंधर्व किन्नर मेरे ही चरण दबाता। कहि सिया राम। भारी गरजना दाई करन लागे राम, लंकापति राजा ये दे रावण कहे राम, सभा में कैसे हो राम, भैया भैया कहिके चिल्लावन लागे राम, रक्षा करो भैया पुकारन लागे राम। भैया, रक्षा करो भैया। रक्षा करो भैया। धिक्कार हे भैया, तोर जैसे वीर भाई ला गा, आज अतेक बड़े बड़े वीर भाई होते हुए तोर बहिनी के नाक कट गे। कहि सिया राम। लंकापति राजा रावण देखथे, कथे, बे सुर्पनखा, आज तो नाक कट गे, मने लंका के लिए बहुत बड़ी चुनौती हे। बता बहना, तोर नाक काटने वाला कोन हे? जल्दी बता, बदला ले बर जाहूं किहिस राम। अरे ऐसा वो कौन पतंगा है, जिसका पर लौ में छाई है, जिसकी कयामत आई है, जो इस लंका पर छाई है किहिस राम। जय सूर्पनखा, बता, तोर नाक ला कोन काटे हे किहिस राम। ऐसा वो कौन वीर है, सिर उसका काट डालूंगा, जिसने तेरी हालत बनाई बहना, जब उलट पुलट कर डालूंगा किहिस राम। बहन सूर्पनखा, बता, तोर नाक ला कोन काटे हे किहिस राम। काला बतांव भइया, काला बतांव किहिस राम। कहे भइया, मेरी नाक गई सो गई, मेरी नाक गई सो गई, तुम अपनी नाक बचा लो। जग में ऊंची नाक नहीं, तुम अपनी नाक बचा लो किहिस राम। रावण कथे, बहन सूर्पनखा, बता बहना, कोन तोर नाक ला काटे? जल्दी बता किहिस राम। जय श्री राम। काला बतांव भइया, पंचवटी के जंगल में आज घूम लूं कहिके गेंव। पंचवटी के जंगल में दू झन वीर पुरुष हे, संग में सुंदरी नारी हे। नारी परानी गोठिया लूं कहिके गेंव भइया, छोटे राजकुमार बड़ा मतवाला हे। पूछा तेरा नाम है भइया? हाँ हाँ बहना, जल्दी बताओ। पूछा तेरा नाम है भइया, सुनते ही तुझको दे डाली गाली। और छोटे राजकुमार मेरी नाक काट डाली किहिस राम। रावण कथे, बहन सूर्पनखा, तोर नाक कट गे, अतका बेर ले तें का देखत हस? मोर समान ताकतवर मोर भाई खर दूषण, ओकर पास जाय रहितेस, दुख ला सुना रहितेस किहिस राम। गे रेहेंव भइया, ओकरो मन करा गे रेहेंव। त का समाधान करिस किहिस राम। काला बतांव भइया, खर दूषण के अपार सेना, एक झन मार के धराशायी कर दिस किहिस राम। रावण कथे, नहीं बहना, ऐसा नहीं हो सकता, ऐसा नहीं हो सकता किहिस राम। अइसनेच होय भइया, अइसनेच होय किहिस राम। रावण कथे, बहन सूर्पनखा, तुम थोड़ी धीरज धरना, हम दंडक वन को जाएंगे और इस नाक काटने का बदला अभी चुका कर आएंगे किहिस राम। बहन सूर्पनखा, जा तोर महल में जा, बदला ले बर जात हंव किहिस राम। जा भइया, जा भइया, मोर तो नाक कान चली गे भइया, गिनमिन गिनमिन करत जात हे जी किहिस राम। अब देखव दाई हो, लंकापति राजा रावण ला चिंता के बीमारी होवत हे किहिस राम। खर दूषण मोहि सम बलवंता, अउ जिन्हि मारेहु भगवंता किहिस राम। खर दूषण जैसे वीर भाई ले मारने वाला ये धरती में न तो दानव पैदा ले हे, न तो मानव पैदा ले हे। आज खर दूषण जैसे वीर भाई ला मार डरिस, मने धरती में नारायण के अवतार होगे, परमात्मा के अवतार होगे। अरे जब एक ही अकेली ताकत ने खर दूषण को मार दिया तो निश्चय ही सिद्ध हुआ नारायण का अवतार हुआ किहिस राम। ये धरती में परमात्मा के अवतार होगे, मोला मुक्ति पाना हे, कोन ढंग से? युक्ति से। मोर शरीर तामसी शरीर हे, अउ तामसी शरीर भगवान के भजन कीर्तन नइ होय। मोला मामा मारीच के पास में जाके सहायता लेना हे किहिस राम। लंकापति रावण दाई ओ, मारीच के कुटिया में राम, सहायता मांगे बर दाई ओ, जावन लागे राम। जय जय संकट की मामा श्री, जय जय संकट की किहिस राम। आज लंकापति राजा रावण आज दाई हो मारीच के कुटिया में पहुंच गे किहिस राम। दस मुख गयहु जहाँ मारीचा। अवइया नोल भांचा, कइसे कइसे मोर कुटिया मा हस? लंका बने बने हावे त नइये किहिस राम। लंका बने बने रतिस, तोर कुटिया म का करे बर आतेंव किहिस राम। वही देखे ना, मैं कहत रहेंव ना, जरूर कुछ ना कुछ कारण हे, तभे कुटिया मा हे किहिस राम। कुशल नहीं है लंका मामा, लंका पे विपत्ति छाई है रामा। कुशल नहीं है लंका मामा, लंका पे विपत्ति छाई है रामा। और दो तपस्वी बालक मामा, लंका पर किया चढ़ाई है राम। हे राम भजो सिया। दो तपस्वी के नाम ला सुनते टाइम मत पूछ, मारिच के थर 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 कांपे चालू हो गे। सिया राम हे राम, राम भजो सिया राम हे राम, राम भजो सिया राम हे राम, राम भजो सिया राम। बस, बस दादा, ये दू झन कहात ओइच मन हरे, जेन मन तारका सुबा युद्ध म ठुठुआ बान मारिस हे, वो ठुठुआ बान ला याद करत हे, कहिस राम। रावण कथे, मामा श्री, लंका कुशल नहीं हे, लंका म दो तपस्वी चढ़ाई करे हे, मैं सहायता मांगे बर आहूं, कहिस राम। जय सिया राम। जय सिया राम। मारीच कथे, भांचा, ओमन साधारण मनुष्य नोहे ददा, ओमन तो नारायण के अवतार ए, परमात्मा के अवतार ए। एक बार मोला ठुठुआ बान मारिस हे, तब 100 योजन दूर लंका में फेंकाय रहेंव, ओकर से दुश्मनी मत मोल ले ददा। अइसे कहि के फेर ध्यान में बइठत हे, कहिस राम। रावण गुस्सा जाथे दाऊ, कथे, मामा श्री, जिस रावण के नाम से, अरे जिस रावण के नाम से डरता सारा लोक है, क्या रावण के मामा मारीच को इस जगह पर शोक है? अरे चलो, बातें करना बेकार है। कहिस राम। माई दही ददा, माई दही चंडाल ह, कहिस राम। जय सिया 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 राम। अइसे दाई हो लंकापति राजा रावण हे तउन बोलन लगे, कहिस राम। मामा श्री, मैं सहायता मांगे बर आहूं, मोला सहायता चाहिए, कहिस राम। बता भांचा, बता ददा, कइसने सहायता करों, कहिस राम। मामा श्री, तू चलकर माया मृग बन जा, मैं बाबा जी बन जाऊंगा, तू जाकर दोनों तपस्वी को बहका देना, मैं सीता को हर ले आऊंगा, कहिस राम। मामा श्री, तोला माया के मृगा बनना पड़ही, सोन के मृगा बनना पड़ही, अउ जाके दोनों तपस्वी ल बहकाना हे, कहिस राम। हो कपट मृग तुम छलकारी, अउ जे विधि आन हरि नृप नारी, कहिस राम। मारीच जी विचार लगाथे, अगर राजी से नहीं गया तो भी मारा जाऊंगा, इससे तो अच्छा जाकर प्रभु के हाथों मर कर मुक्ति पाऊंगा, कहिस राम। लगथे भगवान, मोर मौत निश्चित हे, ए पापी के हाथ से मरे से तो अच्छा जाके परमात्मा के हाथ से मरना उचित हे। अइसे विचार लगा के मामा मारीच तो माया रचना करे बर जात हे, सोन के मिर्गा बने बर जात हे, कहिस राम। आवन सिया राम, अब भगवान के आरती ले लेवन, ओकर बाद में भगवान के कथा आगे बढ़ही, कथे, कहिस राम। मामा मारीच रहय तउन माया के मृगा बन के कुटिया के समीप में पहुंच जाथे, कहिस राम। जय सिया राम। आज दाई हो माता जानकी रहय तउन कुटिया में रहय दाई हो। आज माता जानकी तो हे मिर्गा ला निहारत हावे, कहिस राम। जय सिया राम। मामा मिर्गा बनथे रामा, जय सिया राम। ग्रामवासियों से निवेदन है, हवन डालने के लिए आप सब आ सकते हैं। आज देखो दाई हो माता जानकी के नजर मिर्गा ऊपर पड़ जथे। कथे देख तो प्रभु, बड़ा सुंदर मिर्गा दिखत हे प्राणनाथ, ज्यादा प्राणनाथ, ये मिर्गा ला मार के लियाहूं जी, कहिस राम। कहे स्वामी, मृग मैंने देखा सोने का, कितना श्याम सलोना, सर से लेकर पाँव तक लगा सोना ही सोना, कहिस राम। जाव ना स्वामी, ये मिर्गा ला मार के लियाहूं जी, कहिस राम। जय। लखन लाल कथे, नहीं, नहीं भैया, मत जा भैया, महूं बहुत से मिर्गा देखेंव, ये मिर्गा मायावी असन। साथ ही साथ ये मिर्गा जय मां दुर्गे राम धुन मंडली ग्राम पंडरवानी, आपसे निवेदन है, आप अपने वाद्य यंत्र और रूप सज्जा के साथ तैयार रहिएगा। इसके तुरंत पश्चात आपकी प्रस्तुति इस पावन मंच पर होगी। जय मां दुर्गे राम धुन मंडली ग्राम पंडरवानी। जय सिया राम। अब देखे दाई हो, ये मिर्गा कोन हे? डुप्लीकेट, माने नकली। माता जानकी कोन हे? डुप्लीकेट, माने नकली। असली माता जानकी अग्नि में समा गे, असली हमारी चितवन मिर्गा बन के आहे। लखन लाल कंदमूल फल तोड़े बर जाय रहिथे। भगवान अउ जानकी के बीच में लीला होथे ना, लखन लाल ला कुछु मालूम नइ रहय। लखन लाल ला माता जानकी के चिंता फिकर सतात हे कि हे सिया राम। जय सिया राम। मिर्गा भागत रहय, जाव ना स्वामी, मिर्गा ला मार के लेव प्राणनाथ। मिर्गा भागत हे कि हे सिया राम। जय। भगवान कथे लखन लाल, मैं मिर्गा मारे बर जात हंव भाई, तैं तोर भाभी के रखवारी करबे। जंगल के कारोबार हे, तोर भाभी ला अकेली छोड़ के कहीं मत जाबे कि हे सिया राम। जय सिया राम। सीता केरी करहूँ रखवारी, अउ बुद्धि विवेक बल समर्थ विचारी कि हे सिया राम। बुद्धि से काम लेबे भाई, विवेक से काम लेबे। जंगल के कारोबार हे, तोर भाभी ला अकेली छोड़ के कहीं मत जाबे कि हे सिया राम। जय सिया राम। आज अइसे भगवान हे त लखन लाल ला समझा देथे। लखन लाल कथे, ठीक हे भइया, मैं भाभी के रखवारी करहूँ, अकेली छोड़ के कहीं नइ जांव जी कि हे सिया राम। जय। आज भगवान हे तौन दाई हो मिर्गा मारे बर मिर्गा के पाछू में दौड़त हे कि हे सिया राम। जय सिया राम। मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा ह भागत हे जंगल के तीरे तीर, ओला कुदावत हे सिया रघुबीर हो। मिर्गा नइ बाँचे, मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा थर्रा जथे, रा ना स्वामी, तोला जी भर के देखन दे। एक बार तो तोर ठुठवा बाल ला पार कर डारे हंव स्वामी, आज तो सइघो धनुष बाण धर के खड़े हवस। आज मैं नइ बाँचों तइसे लागत हे कि हे सिया राम। जय सिया राम। मिर्गा भगवान ला निहारत रहय। भगवान मिर्गा ऊपर निशाना लगाय रहय कि हे सिया राम। जय सिया राम। अउ मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। मिर्गा नइ बाँचे रामा हो, मिर्गा नइ बाँचे राम। तब तक राम कठिन सार भारा, अउ धरनी परे करि घोर पुकारा। लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण। राम प्रथम ही लेत लक्ष्मण कर नामा, राम हो सिया राम। राम भजो सिया राम हो सिया राम भजो सिया राम हो सिया राम भजो सिया राम। ये कपटी मिर्गा मरे के बेर तो घलोक जोर से भगवान के नाम ला ले लेतिस दाई हो। मरे के बेर घलोक लक्ष्मण लक्ष्मण कहि दिस, लेकिन दिल से, हृदय से राम पुकारिस कि हे सिया राम। जय। ए डहन माता जानकी लखन लाल ला चिंता फिकर होवत हे कि हे सिया राम। जय। कहे भइया, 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 स्वामी, स्वामी, स्वामी कि हे सिया राम। जय। माता जानकी कथे लखन लाल, तोर भइया ऊपर मुसीबत आगे तइसे लागत हे लखन लाल, तोर भइया तोला पुकारत हे। जा लखन लाल, तोर भइया के पता लगा के आबे कि हे सिया राम। जय। लखन लाल कथे नहीं नहीं माँ, ये सब राक्षसी मायावी चाल हे। भइया पर कोई विपत्ति नइ आय माँ, भइया तो मोला तोर रखवारी करे बर छोड़ के गे हे जंगल के कारोबार माँ, तोला अकेली छोड़ के नइ जा सकूं कि हे सिया राम। जय। वाह लखन लाल, तोर भइया तोला पुकारत हे अउ तोला मोर चिंता फिकर पड़े हे। समझ गया लखन लाल, तेरे बन आने की बहुत बड़ी चतुराई है, नियत तेरी ठीक नहीं लक्ष्मण, मन में तेरी परछाई है कि हे सिया राम। जय। लखन लाल कथे माँ, अइसन अपशब्द मत बोल, हमेशा मैं तोला माँ के दृष्टि से देखे हंव कि हे सिया राम। जय। माता जानकी ला मौका मिल जथे दाई हो। माता जानकी कथे लखन लाल, हमेशा तैं मोला माँ समझे ना? हाँ माँ, हमेशा माँ समझेंव कि हे सिया राम। माता मुझे समझते हो, मानो माँ की भ्राता, आज्ञा मैं तुझे देती हूँ, खोजने जाओ भ्राता की कि हे सिया राम। लखन लाल, मोला तैं माँ समझत हस ना, मैं तोला आज्ञा देत हूँ, जा लखन लाल, तोर भइया मुसीबत में तोला पुकारत हे, तोर भइया के पता लगाबे कि हे सिया राम। जय सिया राम। ओ समय के बेरा में लखन लाल विचार लगाथे, हे भगवान, हे परमात्मा, आज भइया की आज्ञा के पालन करूं कि माँ की आज्ञा के पालन करूं कि हे सिया राम। जय। आज लखन लाल रहे तो आकाश के देवी देवता ला, वन के देवी देवता ला साक्षी रख के कथे, अच्छा माता मैं जाता हूँ, तुम आज्ञा के अंदर में रहना, आज्ञा में सदा लक्ष्मण रहा, तुम रेखा के अंदर रहना। इस रेखा के अंदर माती जो कोई भी आएगा, लक्ष्मण की सौगंध है माते, जल कर राख हो जाएगा। हे राम। ऐसे समझा के आज लखन लाल हे तो भैया के पता लगाए बर चल दिस। हे राम। आज सीता अकेली हावे, जाके हरण करना हे कहिके लंकापति राजा रावण रथ ला लेके पहुंचत हावे। हे राम। गौवा के चरइया मन मोहना हो, यशोदा के ललना, मुख पर मुरली बजाए हो राम। गौवा के चरइया मन मोहना हो, यशोदा के ललना, मुख पर मुरली बजाए हो राम। गौवा के चरइया मन मोहना हो, यशोदा के ललना, मुख पर मुरली बजाए हो राम। गौवा के चरइया मन मोहना हो, यशोदा के ललना, मुख पर मुरली मन मोहना हो, यशोदा के ललना, मुख पर मुरली। आज मौका अच्छा हे, दोनों भाई मिर्गा के पाछू में गे। सीता कुटिया में अकेली, जाके सीता के हरण करना हे। हे राम। सीता के हरण करे बर जाए बर जात हे, लेकिन कौन से रूप में जाना चाहिए? साधु के रूप बना ले चाहिए। भिक्षा मांगे के बहाना सीता के हरण करना हे। हे राम। साधु रूप रावण दाई धरन लागे राम। ओम ब्रह्माय नमः, ओम ब्रह्माय नमः। भिक्षाम देहि माते, भिक्षाम देहि माते, भिक्षाम देहि माते। हे राम। आज लंकापति राजा रावण साधु रूप बना के कुटिया के समीप भिक्षा मांगे बर जावत हे। हे राम। लक्ष्मण के खींचे रेखा ला पार करे के प्रयास करत हे। हे राम। भिक्षाम देहि माते, भिक्षाम देहि माते। जैसे लक्ष्मण के खींचे रेखा ला पार करे के प्रयास करथे, लक्ष्मण रेखा में अग्नि प्रकट होवत हे। हे राम। यहाँ भी शक्ति है, यहाँ भी विचित्रता है। यहाँ से भिक्षा नहीं लेना चाहिए। हे राम। भिक्षाम देहि माते, भिक्षाम देहि माते। हे राम। माता जानकी कुटिया में रथे, कुटिया के बाहर निकल के देखथे, भगवान परमात्मा, कोन साधु बाबा मोर कुटिया में आए हे, चलिए साधु बाबा ला भिक्षा दे देथों, एकर से आशीर्वाद ले लेथों। मोर स्वामी मिर्गा मारे बर गे हे, अतक बेर होगे नइ आवत हे। हे राम। भिक्षा के थाली ला लेके निकलथे, कथे लो बाबा, भिक्षा लो बाबा। हे राम। बाबा कथे, ए माई, अगर भिक्षा देनी हो तो रेखा के बाहर निकलो, हम बंधे भिक्षा नहीं लेते, नहीं तो जा रहे। जय बम बम भोले। रुको बाबा, जावत हों बाबा, भिक्षा ले लो बाबा। हे राम। थोड़कन विचार करो दाई हो, जे लक्ष्मण के खींचे रेखा लंकापति राजा रावण पार नइ कर सकिस, ओ लक्ष्मण के खींचे रेखा ला माता जानकी कइसे पार करिस होही? हे राम। लो बाबा, भिक्षा ले लो बाबा। हे राम। सीता अकेली वन में पड़ी है, रावण आए हे राम, इसीलिए पापी रावण ने साधु वेश बनाया हे राम। लो बाबा, लो बाबा, अरे स्वामी, आ लक्ष्मण। आज मैं अपने भाई का नाक काटने का बदला ले लिया। हाँ प्रभु, हाँ लक्ष्मण, हाँ प्रभु। तैं तो सबके दुख के हरइया स्वामी। हेलो, निवेदन, जय माँ दुर्गे राम धुन मंडली, ग्राम पेंडरवानी। निवेदन है, आप अपने वाद्य के साथ अति शीघ्र कार्यक्रम स्थल की ओर आने की महान कष्ट करें। जय माँ दुर्गे राम धुन मंडली, ग्राम कंवर। निवेदन है, वाद्य यंत्रों के साथ आप मंच की ओर अग्रसर होने की महान कष्ट करिएगा। धन्यवाद। पुकार करत हे दाई हो। माता जानकी के पुकार सुनइया कन्हो नइये, हे सियाराम। जय सियाराम। सुन्ना हो गे ये कुटिया, मैया रोवत हे हो राम। पापी रावण सिया ला हर के ले गा ते राम। पापी रावण सिया ला हर के ले गा ते राम। सुन्ना हो गे ये कुटिया, मैया रोवत हे राम। पापी प्रभु। सिया ला हे परमात्मा। ले गा ते राम। पापी रावण सिया ला हर के ले गा ते राम। आजा राम। हे परमात्मा, रक्षा करो प्रभु, रक्षा करो श्री राम। आजा राम। कलप कलप मैया रोवन लागे राम। कलप कलप मैया राम। कलप कलप मैया रोवन लागे राम। कलप कलप मैया राम। सुन्ना हो गे कुटिया रोवत हावय राम। पापी रावण सिया ला हर के ले गा ते राम। पापी रावण सिया ला हर के ले गा ते राम। सुन्ना हो गे ये हाँ प्रभु। रोवत राम। पापी रावण सिया ला हर के ले गा ते राम। पापी सिया ला हर के ले गा ते राम। हे परमात्मा, तैं तो सबके दुख के हरइया स्वामी, मोरो दुख ला काबर नइ हरत हस, कहे श्री राम। जय श्री राम। अजी ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात के, राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीवन संग, कहे श्री राम। जय श्री राम। आज लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला कोई नहीं राम। लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला कोई नहीं राम। लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला कोई नहीं राम। लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला कोई नहीं। ये मिटाने वाला कोई नहीं राम। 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 ये लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला कोई नहीं राम। लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला कोई नहीं राम। लिखा करम में जो है विधाता, मिटाने वाला। जोरहार, ध्वनि विस्तार यंत्र माध्यम से निवेदन चाहूंगा, निवेदन चाहूंगा। ऐसे दाई हो। जय मां दुर्गे राम धुन मंडली पिंडरवानी। निवेदन है, अति शीघ्र आप मंच की ओर आने की महान कष्ट करिए। जय राम। ए दी दाई हो, इही कर ले हमर कथा जो हे विराम हावे, कहे श्री राम। जय राम। आवे श्री राम, एक भजन के बाद में ये मंच से सादर विदाई लेना हे, कहे।